तो जय हिंद भाई लोग। तो हमनी के जो फिलहाल मौजूदगी बा वो बावे सय बरौली विधानसभा क्षेत्र के पावन पवित्र रूपन छाप के धरती पर जौन की छठ के 8 दिन के बाद एगो यहाँ मेला लगेला जौन की कार्तिक पूर्णिमा नहान मेला के नाम से मेला माने चर्चित बावे। आई मेला के बड़ी दूर दूर तक ले चर्चा बा। बड़ी दूर दूर से लोग जौन बा की ये मेला में आवेला नहाए खातिर। बहुत ही भारी संख्या में यहाँ भीड़ लगेला। अभी तो फिलहाल जौन बा की मेला में 2 दिन टाइम बा, एकरा चलते जौन की मेला में भीड़ नहीं खेल, लेकिन काल हुआ देखे कि ये मेला में चले के जगह ना मिली, इतना काफी यहाँ भीड़ लग जाए। इतना यहाँ जौन बा की दुकानदार भाई लोग आ जाए, लोग कुछ दुकानदार लोग आयल वाल देखा था लोग वीडियो के माध्यम से कि कुछ दुकानदार 2-4 गो होटल बहुत बड़ा बड़ा आयल बा, हमेशा ही आवेला। हमनी के यहाँ के लोग से कुछ जाने के प्रयास कोई नहीं है। और कहीं तो ये मेला जौन बा की बहुत ही मशहूर मेला हवे जौन की रूपन छाप गाँव में लागेला। से कहीं तो हम छपरा से भी लोग यहाँ आवेला नहान मेला खातिर, नहान स्नान करे खातिर। देख सकता नहीं कि चारों तरफ एकदम कितना बढ़िया से एकदम झूला उला लागल बा यहाँ। देखी अभी तो मैंने आज काल जौन बाकी मेला भरी, आज थोड़ा बहुत मैंने दुकानदार लोग यहाँ आये। क्या नाम पड़ी? अजय शाह। अजय शाह कहाँ से आयल बनी? माझा से। माझा घर से। आई मेला के बारे में कहिया से जानता नहीं? बहुत दिन से आवे नहीं का। मेला में कोनो प्रकार के दिक्कत तो ना होता? दिक्कत नहीं ननु होला। 8 दिन से मैंने आवत नहीं। हो जाला कि ना ठीक ठाक कमाई हो जाला कि ना? हो जाला मैंने आइल सवार हो जाला मेला में ना। देख सकते नहीं कि दुकानदार भी यहाँ बानी जौन की कहत नहीं कि मेला बहुत बढ़िया बावे। जौन की यहाँ के जौन सरदा लेके आइल बनी, यहाँ के दुकान देख ली, छोटा मोटा दुकान बा, बिस्कुट वगैरह जो बाकी लेके संगे चला पान वगैरह यहाँ पे चला ये दुकान पर। बस ये छोटा मोटा दुकान वाले की इतने से यहाँ दुकान बाकी जौन सरदा लेके आइल बनी 2 रुपए कमा के बढ़िया रुपए कमा के जानी। का नाम पड़ी जी? अखिलेश कुमार। अखिलेश कुमार कहाँ से आइल बनी? माझा से। माझा से आइल बनी। मेला के बारे में कहिया से जानते हैं जी? बहुत पहले से। मेला में कोनो प्रकार की दिक्कत ना होला? ऐसे कोनो दिक्कत नहीं है ना। अच्छा ठीक ठाक बिक्री हो जाला कि ना? एकदम बढ़िया कमाई हो जाला ना। बढ़िया मैंने देख सकता नहीं कितना यहाँ कहता नहीं कि मेला के बारे में तो हम सुन लेंगे सब, वो से ज्यादा सुनने के मिलता है केकरा से? दूसरा जगह के लोग से हमके सुनने के मिलता है। इसलिए अभी यहाँ के जितना पर्सन हमके पानी लोग वालों से भी मिसाल लेते हैं। फिलहाल तो मैंने दूसरे के सुनने के मिलता है कि बहुत ही बढ़िया मेला लगेला। जनता की दूरता यहाँ बहुत बढ़िया अच्छा से कमाई होला। चलिए भाई लोग देखिए यहाँ गोली हमके सामने होटल मेला तो बढ़िया तरीके से यहाँ मिष्ठान के मैंने दुकान लगा भाई जी बिजली वाला सब। मैं चला मैं नॉर्मल टाइम खाई होटल खास करके मेला में रोल लगाओ तो। कहां से आइल बनी जी? माझा घर से। मेला के बारे में केंगा जाननी है? मेला हर साल आदमी आ जाए। अच्छा लगभग कितना दिन से आवत नहीं मेला में? 10-12 साल से आवत नहीं। तब तो ये मेला के बारे में बहुत अच्छा खासा जानत होगे। जानते नहीं, पूरा पहले जानते हैं। मेला ठीक ठाक बानू, कोनो प्रकार के दिक्कत ना होला ना? एकदम बढ़िया से। अब बढ़िया से कमाई हो जाला कि ना? माने आइल सवारत हो जाला कि ना? हो जाला सवारत। तो देखा लो भाई लोग, ठीक मेला के ठीक सामने ही शंकर भगवान के एक बहुत ही खूबसूरत नजारा बा। यहाँ मठिया एक बाइगो शंकर भगवान के मंदिर बा जौन की बड़ा खूबसूरत यहाँ नजारा बा। एकदम हरियाली चारों तरफ बावे जौन की यहाँ बहुत ही खूबसूरत हवा लागत हुई। यहाँ हमेशा मतलब 5-10 गो आदमी यहाँ बैठल रहेला चारों तरफ। देख सकते नहीं 3-4 गो जैसे मंदिर बा। देख सकते नहीं कि मंदिर के ठीक सामने ही गंगा जी के जौन बा की स्थान बावे। यही में लोग जौन बा की दूर दूर से जौन लोग आवेला यही में स्नान करेला। थोड़ा बहुत देख सकता नहीं कि मतलब कचड़ा उचड़ा वाले की मेला के दिन ये सब साफ हो जाई। 2-3 गो सीढ़ी भी बावे जौन की नहाए में कोनो प्रकार के दिक्कत ना होला। ये जगह बहुत अच्छी तरीके से व्यवस्था बा। तो जे भी यहाँ आवेला नहाए तो अच्छा नहा के जाला, अच्छा से नहा के जाला। जौन की यहाँ से गइला के बाद दूर दूर तक ले जे भी नहाए आवेला जेकरा नइखे मालूम उनका के जाके लोग जनावेला कि वहाँ बहुत अच्छा तरीके से नहान के मेला जौन बा लागेला। स्नान करे में कोनो प्रकार के दिक्कत भी ना होला। और एगो और बात बताई, जे मेला के ठेकेदार जी बानी लोग वहाँ लोग देख सकता नहीं कि लेडीज लोग खातिर टेंट वगैरह के भी व्यवस्था कइल जाला। ये बारे विवाह वो बारे विवाह ताकि सेफ्टी में अपन जितना भी लेडीज हमारा आवत लोग स्नान करे खातिर सेफ्टी में वहाँ लोग खातिर चारों तरफ से पर्दा घेर दिए ताकि उनमें अपन कपड़ा चेंजिंग करे के वहाँ व्यवस्था ठेकेदार के तरफ से कइल जाला। चौक बेलबाइन जौन की मेला के ठेकेदार जी बानी वहाँ के लगे चौक बेलबाइन तो वहाँ से हमनी के 2 टुम्बतियाम से मेला के लेके कि आखिर यहाँ के जौन बा के मेला में कौन कौन सुविधा रखले बानी ये अपना थ्रू। ओकरा बाद हमनी के यहाँ से 2 टुम्बतिया होते हैं सर। तो पहले तो हमनी के चैनल में राउत स्वागत बावे। स्वागत बता भाई। दूसरा नंबर का नाम पड़ जाऊ? प्रमोद यादव। मेला के लेके का तैयारी कइले बानी? मान ली के रोवा ठेकेदारी मिलल बा तो का तैयारी कइले बानी मेला हालो खातिर? मेला का हर एक सुविधा दिया है। हर एक सुविधा दिया है माने कोनो प्रकार के दिक्कत ना होई मेला में? केहू के दिक्कत नहीं, कोनो के दिक्कत ना होई। जैसे नहान खातिर
ऐसी खाती हर एक टेंट गिरा के हर एक के कपड़ा बदला के सब कुछ सबकी व्यवस्था सब कुछ एकदम रेडी है। हई जन दुगो टेंट गिरल बा तो लेडीज लोग खातिर व्यवस्था कइल गइल है, कपड़ा अपन मान ले चेंज करि लो सेफ्टी में। हां हां वही करी सेफ्टी खातिर कइल गइल बा। अच्छा माने कोनो प्रकार के दिक्कत ना हो। और कोई दिक्कत नहीं। देख सके तनी फोकस करी जन की एगो पोस्टर भी यहाँ लागल बावे मेला के, यहाँ के ठेकेदार जी बानी वही में मेला में। राहुल का नाम पड़ी जी? अनिल यादव। अनिल यादव रउवे यहाँ के संगही बानी का समर्थन में? साथ में बानी माने एकजुट होके ये मेला के तो मैं सफल बनावे में राहुल योगदान बना। कोनो तरह के दिक्कत ना हो मेला में अपन पूरा हमनी के बूटा लगा देले बनी सो। अच्छा केहू भी आओ बाहर से ओकरा कोनो तरह के तकलीफ ना हो कोई। ये मेला कितना दिन से चल रहा होता जी? पुश्तनी नानू हो ना पुश्तनी है पुश्तनी है बहुत दिन से चलता ना पुश्तनी मेला। ये मेला के बारे में तो माने ये लोग से ज्यादा रोज जानकारी होई। कितना दिन से चल रहा होता मेला? ये पूर्वज का मेला है। पूर्वज से चलिए पूर्वज का मेला है, कोनो आज का मेला ना है। अच्छा ये मेला में मान ली कि बड़ी दूर दूर से का तो लोग आवेला, बहुत दूर से लोग कोनो प्रकार के लोग दिक्कत तो ना कोनो होला? प्रकार के दिक्कत नहीं है। अच्छा सब कुछ के व्यवस्था दियाल बा, जे मेला के डाक लेल बा और कहा गइल अप्लाई जे कुछ का परेशानी ना होगा के चाहिए ना हमनी के तो देखे के मिला था जो यहाँ के ठेकेदार जी बानी बहुत अच्छा तरह से व्यवस्था कइले बानी। मेन पहले के इंचार्ज एकदम प्रिंस यादव आ एगो हमर भाई बानी युवा बानी यहाँ के अपन नाम सबसे पहले बताइए। तो प्रिंस यादव हमारा नाम हो। आ लोग डाउट में भी बाटे कि मेला लागत है कि नहीं लागत, तो रउआ चैनल के माध्यम से पता कि मेला लागत है। 4 तारीख के काल मेला भरी, जैसे आधा मेला कैमरा मैंने कह देखा आधा मेला लाग गइल बा। हमनी के सब काल वीडियो मेला दिखा दे। भरी आ परसों नहान हो। परसों सुबह से रात 3 बजे भोर से लागी नहाए, बाकी सब व्यवस्था बा। आ कोनो डाउट में रहला के डाउट में पड़ला के जरूरत नहीं के मेला एक देखिए हमनी के तो ऑलरेडी वीडियो में कह देले बानी सा कि मेला के आज दिन ना काल मेला भरी। आज थोड़ा बहुत माने दुकानदार आ गइल बालो, लेकिन काल जन बावे भीड़ यहाँ बहुत काफी मिली। आ परसों बावे मेला जो नहान मेला बा परसों बावे। आ काल रोवा यहाँ चले के जगह ना मिली, एकदम चारों तरफ जन बाकी दुकानदार के भीड़ लग परसों नहान 5 तारीख के। अच्छा 5 तारीख के ठेकेदार जी कहता नहीं कि मैंने ठेकेदार जी तो यहाँ के बानी, लेकिन यहाँ कहता नहीं कि सब कुछ जोन देख रेख बा ये भाई के हाथ में यहाँ के सौंप दिल बानी। यहाँ के एक तरह से बानी की जिम्मेवारी आदमी बानी, बाकी काम जोन बाकी यहाँ के सौंपले बानी। कोनो प्रकार के दिक्कत हुई मेला में एकदम 24 घंटा दिक्कत हुई ओकर नंबर जोन बाकी मेला में 24 घंटा यहाँ के उपलब्ध बानी भाई जी हमार। प्लस अपन टीम बा बैच बनल बा, सब लोग के बैच बैठाई। अगर जितना भी वो लोग मेला में आवता है लोग दूर दूर से कोनो प्रकार के दिक्कत होता भैया से संपर्क कर लो, वह समस्या के हल करे। तो एकरा के हम कहम कि वीडियो ज्यादा शेयर कर लो कि एकरा के जोन बाकी सोनपुर के जोन मेला बावे कार्तिक नारायण पूर्णिमा के जोन मेला लगल हुआ 1 महीना के रउआ लोग अगर सहयोग होई तो येहू जी 1 महीना के मेला लगवाई लो। ये वीडियो को ज्यादा शेयर करी लो। बस इतना कह के जय हिंद जय भारत।